तो या कुड़ता की लग रही है, मेरी जिंदगी में भी छैंड हुए पड़े हैं। कैसे हुए पड़े हैं तेरी जिंदगी में छैंड? कर्जा इतनो होगो, इनकम है ना, मेरे तो नू ही समझ में ना आ री करूँ कहा। बुड्ढा, मेरे तो एक बात समझ में ना आवे, ना तू बढ़िया खावे, ना तू बढ़िया पहने, फिर ये कर्जा हो कहाँ से गयो? अरे बुढ़िया, अल्लाह को तो हुक्म होगो, भैंसन ने दे दियो टोटो, जा भैंसे भी लायो, वाई में नुकसान होगो। सहूर तो ना है तोमें कुतिया पालन को भी, तू पालेगो भैंस, सही तो गयो तेरो टोटो। सहूर नाम की तो तोमें सै भी ना है। ए टोटे नफे में बुढ़िया हौसलो देवे, हिम्मत देवे, तू मो उल्टा कहाना में नीचे जमीन में धसावे, मेरे हौसले ये तोड़ दिए। परेलू हो जा, और कहा हिम्मत दूं तोलू, इतेक तो तेरी टैंट में बाल ना है, जितेक तो पे कर्जा है। अरे जब कायलू याद दिवा रही है, मो भी पता हो मो पे कर्जा है। कोई ऐसो राह रस्ता बता जो या से मेरो पिंड छूट जाए। तेरो तो वो हाल हुआ पड़ो है, कर्जा लेके मर जा, और तू मर जाएगो जब छूटेगो तेरो पिंड। मरने से तो मोए एक डर लगे जैसे तू छपकली सू। काई को लियो हुओ कर्जा तो देनो पड़ेगो। देख कुद्दल। ओए कुद्दल है, तू दे रहो ना तेरे हमारे रुपया फोड़ू ते टैंट है। अब बेटा, तू हमारे छान पे कहा कर रो, नीचे लो आ जा। अरे मैं कुछ भी कर रहा हूँ, तू नू बता हमारे कर्जा दे रहो ना तेरे फोड़ू टैंट है। आ नीचे तो आ जा, नीचे आके बात कर लियो। मेरो बाप नू कह रहो, कह तो आज कर्जा दे दे, नहीं तो टैंट फोड़ आयो। आ तेरो बाप तो बहुत समझदार है, या बातें तू कही ना सके, या बातें तू अपने पेश कह रहो है। अरे तेरे एक महीना के कर्जा लियो और वो आता तो 6 महीने होगो, पागल कर दियो तैने। अगर वो आज आ जातो न तेरे अब तक टैंट फूट जाती। बेटा नीचे लू आ जा, नीचे आके बात कर लियो। ओ जब बुढ़ाकड़ मो सब कुछ सुन रो, ही नहीं फेंक दे, मैं रुपया ही नहीं सुई ले जाऊंगा। छान टूट जाएगी बेटा, नीचे ही आ जा। ओ, तू अपनी छान की बहुत फिक्र, मैं रुपयान की फिक्र ना, आ रू नीचे लू। हाँ, बतलाओ कहा बात है? आ लाला, तू एक महीना और रुक जा, मैं तेरे पैसा न पहुंचवा दूंगा। अगले महीने कहा तेरे रिटायरमेंट तक तो तू जब दे देगो, रुपया मो चाहिए आज। अब तू नू बता दे रो कि ना? अरे बेटा दे देंगे, ऐसे काहे लू करे, अगले महीने दे देंगे। कुछ शर्म इज्जत भी राख ले हमारी। एक तो तम दोनों कर्जा ना दे रहे, ऊपर शर्म और करूँ तहारी, कहा शर्म करूँ? अब बेटा मैंने कह तो दी, एक महीना रुक के ले जायो। हट, जब भी आऊँ तेरे महीना ही खड़ो पावे नु कि एक महीने रुक जा, एक महीने रुक जा। ऐसे कितने दिन हो गए, रुपया भी चाहिए मोहे। बेटा तू ऐसे कर, अब अपने घर चले जा, कल ले जायो अपने रुपया ने। हाँ, अब तो जा रहा हूँ, पर नू कह रू कल रुपया ना मिले ना, फिर तम देख लियो, टुट्टी के हैं मोसू। ये बता न, दुनिया ने अपनी औलाद नू सहूर ही ना सिखा राखो, छोटो सो कितनी एक फालतू बोल रहो यू। उनकी कहा गलती है, जब लेके ना देगो तो बिहाई तो करेंगे ही वो। अरे बुढ़िया, जब मो पे है ही ना तो मैं दू कहाँ सू? मो शौक मार रोक अपनी बिहाई करने को। अरे तो पे तो खेत भी ना है, जाहे बेच के दे देवे। ऐसे कर या घरे बेच दे तू। अरे बुढ़िया, या घरे भी बेच दूंगो तो फिर कहाँ रहेंगे हम? छोरी के जाके रह लेंगे, मैं तो ना कई दिन ये बेहाई सु मर जाऊंगी। ओ, छोरी सु याद आई, ऐसे कर तू आज धौली बेटी बुला ले। बेटी बुला ले, अभी तो तेरी मेरे आगे बेहाई हो रही है, फिर कहा जब तेरी बेटी के आगे बेहाई होएगी। पूरी बात ना सुनेगी, बीच में ही टोक देगी। छोरी बुला ले, वाके जेवर बेच के कर्जा पटा देंगे। फिर छोरी को जेवर? तू तो बावली रहेगी। छोरी एक महीना रोक लेंगे, एक महीना बाद में या जेवर बनवा दूंगा, झट छोरी भेज देंगे। छोरी के जेवर बेच के कस कस के कर्जा देगो, तो पे तो दुनिया भर को कर्जा है। अरे वाके जेवर सु तो सटे टाइम सु पिंड छूट जाएगो, कुछ तो हमन ने दियो, कुछ मेहमान ने बनवा दियो। जब तो है पतो ना है मेहमान किते हरामी है, बिना जेवरन के छोरी घर सु उतार देगो। अरे मेहमान लू बता सही ना, छोरी एक महीना रोक लेंगे, एक महीने बाद जेवर बनवा देंगे, छोरी भेज देंगे। अरे जब वो छोरी एक महीना लू छोड़ सही ना, वा को छोरी बगैर मन थोड़ी ना लगे। वो छोरी के साथ आवे है और वही के साथ जावे। अरे बुढ़िया, बहाने ये ऐसा लगाऊंगो, एक महीना ना, वो छोरी 2 महीना छोड़ के जाएगो। कहा बहानो लगाएगो तू ऐसो? अरे नू कह दूंगो, बेटी तेरी माई की टांग टूट गई, मेहमान तो आप ही छोड़ जाएगो आए। मैं तो ना बोलूं झूठ, जब मेरी टांग ही ना टूटी तो तू ही बोल लेना झूठ। अरे जब तू सु कौन डोकरी को कह रहो तू झूठ बोल, झूठ तो मैं ही बोल दूंगो। चुप हो जा, मैं बात कर रहा हूँ। अब कसको फोन आगो? ओ बेटी, ओ बेटी थोड़ी, ओ मेरी बेटी। बाप, का होगो? का लो रो रो है? ओ बेटी थोड़ी, अरे तेरी माई की टांग टूट गई। माई के पाम टूट गए? काय सु? अरे बेटी, छत पे सूं उतर री, नसेड़ी पे सूं पाम रिपट गो, दोनों पाम टूट गए। अच्छा, और जगह तो ना लगी है कहीं? अरे बेटी, नू ही मत पूछे, कहाँ कहाँ लग्गी। या को तो सटेटो शरीर टूट गो। जब है जितने तू आ, इतने ही बच जावे। अल्लाह मालिक। आ रही हूँ बाप, मैं अभी आ रही हूँ। अरे बेटी, जितनी जल्दी हो उतनी जल्दी आ जा। के तो जितनी देर में तू आवे, अपनी माँ की लाश ही पावे। तू फोन काट बाप, मैं अभी आ रही हूँ। अरे बुड्ढा, तो बे पड़े माटी, तैने कितेक तगड़ो झूठ बोलो। चुपचाप पड़ी रह, अब आवे 2 घंटा में हीनी। पर वो जब हीन आके देखेगी, मेरी तो टांग ही ना टूटी पड़ी, कहा कहेगी? काय लू टेंशन ले रही तू, आ जाण दे बस, पहले तो मैं तेरे दोनों पामन नै जड़ा दूंगा। तू हाथ तो लगा के दिखा दे, तेरी पामन नै ना तोड़ दूं मैं। अरे ना तोड़ रो तेरे पामन नै, नू कह रो इन पामन में पट्टी बांध के लोट जा, बाकी मैं आप संभाल लूंगा। कर जा, तैने ले राखो है एक्टिंग, हमने करनी पड़ रही है। पतो ना अभी तो आगे कहा का करनो पड़ेगो। तू बैरबानी कहा जो अपने आदमी की बात ना माने, तू मेरी बात है मानी जा, बाकी तो मैं सबन सूं आप निबट लूंगो। ठीक है तो। बावली, तू कहाँ जा रही है? मैं तो अपने गामलू जा रही हूँ। गामलू? गामलू कहाँ जा रही है तू? मेरी माई के ना दोनों पाम टूट गए, वहाँ देखण को जा रही हूँ। या गठड़ी लेके तू ऐसे जा रही है जैसे हकीम, जे जाते वक्त पामन नै जोड़ देगी। अब मोलू तो बताती, मैं तो अपने साथ ले चलतो हूँ लू। मोहे कहा पतो ही तू कितने देर में आएगो, मोहे तो हून जाने की जल्दी लग रही। चल घर लू, घर लू चल रहे हैं। मैं ना जा सूं घर लू, घर सूं तो मैं आई हूँ, मैं तो हून जाऊंगी अपने पीहर को। हाँ, तेरे पीहर लू ही जाएंगे, मैं जाके नहा धो लूं और तू भी नहा धो के और सूट पहर ले, नू कह री चल दी घर सूं। हून कोई ब्याह ना हो रो मेरी माँ को जो नई लत्ता पहन के जाएंगे। मेरी माँ के दोनों पाम टूट गए, वा सूं मिलन लू जानो है। हद तेरी की, चल तो चल, तेरे गांव ले चल रहे, बैठ। मेरी माई, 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 कहा होगो तेरा? अरे बेटी चुप रह, जो नसीब में रहवे वह कौन टाल सके। माई, कहाँ सूं गिरी तू? बेटी, मैं वा नसैनी पे सूं गिरी। ई रंडी नसैनी तने अब भी हीन खड़ी कर रखी है, नू ना है तेरे ब्याह में आग लगा दूं। मैं या इतनो समझाऊं, हमारे बूढ़े हाथ पाम है, आराम सूं चढ़क रहे, आराम सूं उतरक रहे, ई तो पट पट उतरे और पट पट चढ़े, गिरनी तो यूं ही। सही कह रो बाप, तू या बात है तो जवान बने ही माई, पर नू तो बता दे, ये टूटे हैं कि उतरे हैं? अरे हाँ बेटा, उतरे ना, ये टूट गए, या के पामन की पाली निकल गई, या को बुढ़ापो खराब हो गो। ओ बेटा रोबिन, उल्ली घालू आयो, हमारे कोई करण लू भी ना है, तू या धोली बेटी हीन ही छोड़ जाने। ठीक है तो माई, जब तू कह रही है, चलो जाऊंगा छोड़ के नी, जा रहा हूँ तो मैं, सलाम वालेकुम। गयो के बुड्ढा मेहमान? गयो, चलो गो बिचारो छोड़ के। ओ कुत्तड़, अब तू दे रो के ना दे रुपया ने? ओ बेटा, ओ तू नीचे लू आ जा, नीचे बैठ के बात करेंगे। तू दे रो के ना दे रुपया ने, फेंक के मार मुंडी है। ओ बेटा, ओ बेटा, तू मुंडी मत फेंक, तेरे ताई के पाम टूट पड़े, लग जाएगी आके। कुद्दल, तो ये छान को फिकर है, मेरे रुपया को फिकर ना, अब मारू मुंडी फेंक के। ओ बेटा, ओ बेटा, तू नीचे लू आ जा, हीन बैठ के बात करेंगे हीन। अरे बात ना करनी मोहे, तू नू बता दे रो के ना दे रुपया ने, तीन गिन रो, एक। आ, सुन तो सही, सुन तो सही। दो। आ, तू पागल होगो क्या? आ, तू नीचे लू तो आ। तीन। आ बेटा, लग जाएगी। आ, घणी मोटी मुंडी आई। आ, तू नीचे लू आ जा। ले तो ले, मत दे तू रुपया। ओ बुढ़िया भाग, ओ डोकरी के न मार अब। रुक जा, आ रूं अभी नीचे आके तोड़ूं तमन्ने। मेरी डोकरी के लैंडा, तेरे ऐसा मारूंगा अभी, मेरे माई के पाम तोड़ देता। पाम? माई, तेरे पाम तो ही टूट गए ले। ओ बुड्ढा, मेरे पाम सही हो गए। हैं? ओए, तो अचंभो होगो। अरे, भगने से बुढ़िया के पाम सही हो गए। या अल्लाह, तेरो लाख लाख शुक्र है। ऐसे भगने से तो घणे ही पाम ठीक होवे। तम दोनों मोलू नू बताओ, तमने ये नाटक करो काई लू? अब बेटी, जब तो पतो ही चल गई, तब तो सु कहा दुबकाऊं। मो पे दुनिया को कर्जो होयो पड़ो, वो दियो ना जा रो, या वजह से हमने तू बुलाई। मैं बुलाई? मैं कहाँ वा दुनिया के कर्जा दे दूंगी? अरे बेटी, तू तो कर्जा ना दे सै, कर्जा तो मैं ही दूंगो, पर तू या जेवर दे दे, या दे के ना मैं वो कर्जा निपटा दूंगो। और फिर मेरो जेवर? बेटी, तू एक काम कर, अपनी माँ की बीमारी की वजह से ना तू एक महीना रुक जा, एक महीने बाद मैं तेरे जेवर बनवा दूंगो, फिर तू खूब चली जाए, दोनों काम हो जाएंगे। बाप, तेरो सदा सु यू काम है, तू मेरे घर और बिगड़वाएगो। नुई मैं कह रही हूँ बेटी, पर ना माने तेरो बाप। बुढ़िया, तू नुई कह दे, कोई मो शौक मार रो, दो पैसा के टट्टी आके मुँह बात लगा रहे, मैं मजबूर हूँ, या वजह से ले रहा हूँ मैं अपनी बेटी के गहने। ओए गुद्दड़ है, पहली बात तो मेरा नाम टट्टी ना टुट्टी है, और तू नु बता दे रो के ना दे मेरे रुपया ने। अरे रुक जा मेरी डोकरी के, तेरे रुपया ने जुगाड़ लगा रहा हूँ। बेटी, तू या जेवर दे दे, ई डोकरी को टिमानी सो, रोजीना क्या के मुलु गाली दे, मेरी हया बिगाड़ी दे रो। दे दे मेरी बेटी, दे दे। ठीक है बाप। नु कह रहा हूँ गुद्दड़, तू या जेवर पहले ही दे दे तो तुझे गाली ना सुननी पड़ती, और आज तो तेरे टेंट फोड़ के जातो, सही तन जेवर दे दियो। बाप, तने जेवर दिवा तो दियो मेरो, पर वो मोहे ना छोड़ से। अरे बेटी, तू छोटी बालक सु, तू बड़ी होगी, तू अभी मो पहचानी ना। गुद्दड़ है मेरो नाम, मिनट में नू पड़ती धर दूंगा वाके तुम्हें। बाप, तेरे भी यही जाल रहे हैं। ओए मेरी डोकरी के, कहाँ डोले तू ये मोटरसाइकिल लेके? घरे तू एक मिनट ना टिके। कहीं ना बाप, मैं तो ही नहीं डोल रहो। तू तो तू, तेरी लुगाई भी घरे ना डटे। हम तो देर से नैना बासी बैठे हैं, काई ने रोटी टूक ना चा पानी कुछ ना दियो। ऊ तो बाप ही नहीं ना, तो रोटी टूक कहाँ से देगी? ऊ कहाँ चलेगी? वाक माई के पाम टूट गए, वा तो मैं उनके गांव में छोड़ आयो। पाम टूट गए? काइस टूट गए वाक पाम? ऊ नसैनी चढ़ रही, झट हूस गिर पड़ी, झट टूट गए वाक दोनों पाम। वा पे भी छोटी सी निचावलो ना टिको जा, हंड हंड डोलती रहवे। पर नू कह रूं, तू बैरबाने थून छोड़या, हम रोटी टूक कौन पकाएगो? ए बाप, ऐसे में छोड़नी तो पड़े, 10-5 दिन छोड़िया, ले आऊंगा फिर मैं वहां जाके नी। बढ़िया, मेरी डोकरी के मो तो रोटी चाहिए, चाहे तू पका के दे, चाहे तेरी बैरबानी पका के देवे। ठीक है, होटल पे से ले आऊंगा, 10-5 दिन तोल खान लू। मैं तो ओजू करूँ नमाज पढ़ूं, और मेरी डोकरी के नू कह रूं, तम भी पढ़ लिया करो नमाज, ढोक लगाते ही ना जानो तम। अरे पढ़ा करूंगा मैं भी नमाज। ओ मर गो, मर गो, मर गो, टूट गई, टूट गई हड्डी। ओ छोरा, ओ रोबिने, ओ मेरी डोकरी के ना सुन री तो है। अरे, ओ कहो बाप, कैसे पड़ो नीचे? चल, कहा हो गया? अरे! ओ मेरी डोकरी के टूट गो, टूट गो। ओ मेरा आराम से। जल्दी खाट पे लुटा। ओ मर गो। अरे रुक, मुंह पकड़ ले। तू भी बाप देख के चलना है, साल में छह बार गिरे है तू। नू तो देखना है, इतने तगड़ो शरीर है तेरो। बैठ। हाय मेरा अल्लाह, मर गो। अल्लाह, मर गो। अ नू कह रो बाप, कहाँ लगी तेरे, नू दिखा। आ मेरी डोकरी के लगी ना है, पाम टूट गो। जल्दी जा, कई हकीम बुला के ला। आय मेरा अल्लाह। ठीक है, जा रहा हूँ, ला रहा हूँ। बा यू तो आफत बूगी। इतनी एक तगड़ो शरीर मेरो, हंगूंगो मूतूंगो भी कैसे? हकीम साहब, रहो मेरे बाप, एक पाम टूट गो। ठीक है, तू साइड हो। ई पाम है? हाँ, यू है। ओ अल्लाह, मर गो, मर गो। बैठ बाप, बैठ। ओ, मर गो। आ मेरी डोकरी के अपनी लुगाई है, बुला ले, फोन कर दवा लू, आ जाएगी वो। ठीक है बाप, बुलाऊंगा। हेलो। हाँ, कैसे घबराए सो होए पड़ो है? नू कह रहा हूँ, मैं आ रहा हूँ, तू जल्दी से तैयार हो जा। काय नू, कहाँ होगो? अरे कहा ना हुए, बाप को पाम टूट गो। काय सु? अरे वजू करन बैठो, झट एक खड्डा में जा पड़ो, झट पाम टूट गो। तू तैयार हो, मैं आ रहा हूँ जल्दी सी। अब मैं हिंसू कैसे आऊँ? मेरे माई के पाम टूटे पड़ा। अरे भाड़ में जा तेरे माई, बाप मुआ ना छोड़, मैं आ रहा हूँ, जल्दी तैयार हो तो लेके आऊंगो। ठीक है, तो आ जा। बाप मैं ला रहा हूँ। हकीम, तू इन बाप के इलाज कर। समझ ना आ री, कहा करूं? माई, ओ बाप, कितलू हो? ओ माई। जाऊंगा सूं, मना कर दे ना, 10-15 दिन बाद आ जाएगो। तमन्ने खूब तो पतो है, जिते को ना माननो है, ऊ ना मान रो, आ रो है। अरे भली आफत हुई, बुढ़िया अब कहा करूं? बुड्ढा, मैं पहले ही कह रही कि तू या छोरी के घर बिगड़वा के मानेगो। अगर अब वाहे पतो पड़गी ना कि छोरी पे जेवर ना है, अजाब बुझ जाएगो। आ जल्दी बैठ, चल। अब बेटा ऐसे कैसे? आ बैठ, रोटी टूक खा आराम से, जब जायो। बाप ही तो एक टाइम ना मेरे बुरु कन लाग। आ जल्दी धोली बैठ, चले जासूं। जा तो जा बेटी, चली जा। ठीक है बाप, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। रसूला, तेरा छोरा और तेरी बहू आगी। छोरा, ले आयो के बहू है? ले आयो बाप। बाप, का होगो तेरे? अरे बेटी, पाम टूट गो घोटा पे सूं। तेरी माँ सही है कब? सही है बाप, ऊ तो खूब डोले अब। बेटी, कहा खायो ने ऐसो जो वाके इतनी जल्दी पाम जुड़ गए? ए, जुड़े ना है बाप, ऊ तो वैसे ही सही है। हकीम, कर दी बाप की पट्टी तैने? आ बेटा, पट्टी कहाँ कर रो है? ई मेरी डुअकरी का हकीम जब सूं मोसो औंधी औंधी बात ने बतला रो। करियो या सुदक दो बात। बा लाला, या की हड्डी टूटी कम है, चिरी ज्यादा। या को पाम को पलस्तर होएगो। पलस्तर? अब पलस्तर हो चाहे चिणाई हो, कर करू फारिग हो न तू। अब पलस्तर हम ना करें, पलस्तर होएगो कोई बड़ी अस्पताल में, हम तो पट्टी पट्टी करें। अब पागल है तू, हमने जिते कन पाम टूट देखे ना, आज तक हकीम जोड़े उन्हें, हॉस्पिटल में जाता था, हमने कोई भी ना देखो। टूटे ने जोड़े हम, चिरैन ने ना जोड़े, चिरैन ने हॉस्पिटल में ही जोड़े। एक आध 50,000 रुपया खर्चा आएगो। 50,000 रुपया खर्चा? आई ते 1 रुपया कहाँ से लाएंगे हम? भैया, बात तम जाणो, मेरे लेके तने बाप बेच आओ। अब बाप, आई हकीम कहा कह रहो, प्लास्टर 50,000 रुपया चढ़ तो बतायो। बा बेटा, कहीं सूं ला 50,000 रुपया, पर मेरे प्लास्टर चढ़वा, मो पे तो हंगो भी ना जा से। ये तो मोटी दिक्कत होगी, कहाँ से लाऊं 50,000 रुपया? 50,000 रुपया इनके मारे, मेरे तो बीपी से बन रहो बाप। बा मेरे लेकर ते अपनी बहू बेच दे, चाहे या के जेवर बेच दे, पर मेरो इलाज करवा तू। अब बाप बहू काइन बिकवावे, एक जेवर ही बेच दूं। भोली, हंसली कहाँ तेरी? हंसली? हंसली तो मेरे गांव में ही रहेगी। गांव में रहेगी? गांव में कैसे रहेगी हंसली? ऊ हमारा घर जंगल में है ना, तो बाप ने नू कह दी कि बेटा अपनी हंसली उतार दे, कदी कोई चोर चोर ले जावे। है तेरी के, जब तू आई वा लेके की ना आई? तू लायो ही ते एक हावल तावल में हो, मेरे ध्यान ही ना रही हंसली लानी। अब तो त्यार दोनों उनके ध्यान आगी, जिदो मथीन और वा ले आओ जाकर मेरी इलाज करवाओ जल्दी। ठीक है बाप, ला रहे हैं, चल धोली आजा, वहां से ले लेके आएंगे। रॉबिन, काय पे से उधार ले लेना 50,000 रुपया, वा हंसली काय लू बेके? कोई डोकरी को 5,000 रुपया उधार ना दे, 50,000 को जब दे देगो, तू बैठ जल्दी सी। चल तो चल। रॉबिन, रॉबिन, रुक, रुक। हाँ, काहे रुकवाई मोटरसाइकिल? नू कह रही हूँ, मोहे पेशाब लग रही है, मैं पेशाब करी आऊँ? जा, करिए पेशाब। ई देख तो ना रो मोहे। अब पेशाब हो गई रहमत की बहू, अब तक करके ना आई है। धोली, ओ धोला, अरे कितलू है? ओ धोला। ओ माई, बाप, माई। बेटी तू, तू कस घबराई पड़ी है? बाप, आफत बूबगी, जाको डरो, उई होगो। कहा होगो? कुछ हो भी तो गयो होएगो। उ रॉबिन वहाँ जेवर मांग रो है। उ जेवर मांग रो है तो तू पैदल काहे लू भगी आई है और मेहमान कहाँ है? अरे, उ तो मोहे अपने गैल मोटरसाइकिल पे ला रो हो, मैं तो वहाँ से बहाना लगा के चुप भगी आई। अगर मैं वहाँ के गैल आती ना तो हमारी पोल खुल जाती। बेटी समझदार तो है तू, ये तो तैने बहुत बढ़िया काम करो। कहा बढ़िया काम करो है या नहीं? मेहमान है गैल में छोड़ के भगी आई, सहूर है कोई ये आके? बुड्ढा, तेरे तो ना ऐसे ही औंधे काम रहेंगे। बाप, तू तू जल्दी से मेरी हंसली को इंतजाम कर दे, नहीं वो हीन आगो ना मोए ढूंढतो होए तो हम तीनों ने मारेगो। अरे आएगो ना, वो आगो मेहमान। ओ तेरी के। बाप, कहा करूं मैं? के तो मेरे जेवर दो, नहीं मो जान सु मार दो। अरे बेटी, तो मारे काहे लू? तू या जल्दी ऐसा कर, या कोठा में घुस जा। हैं? कोठा में घुस जाऊं? पर काहे लू? अरे बेटी, तू घुस तो जा, वहां मैं कोई ना कोई बहाना लगा के ने भेज दूंगो, जब निकल आयो। पतो ही ना चले, ये सब कहा करवाएंगे मो पे। ओ बुढ़िया, तू एक काम कर, जल्दी से तू रोन लग जा और मैं भी रोऊं। मैं काहे लू रोऊं? मैं तो ना रोऊं। अरे तू रो तो सही, फिर देख मैं कैसो बहाना लगाऊं। रो। ये काहे लू रो रहे? चुप हो जाओ, चुप। माई, बाबा, काहे रो रहे हो तुम? अरे बेटा, कहा बताऊं, चोरी होगी घर में, डाको डलगो। चोरी होगी? कसने कर ली चोरी? अरे बेटा, पतो ना, रात में कोई घर में घुस गो, सारे सामान ले गो, ना तेरी माँ दीखे रात लू, ना मोहे दीखे। है तेरी के, नू बता काई काई चोर ले गए? अरे बुढ़िया के पजेबन ने ले गो, मेरो हुक्का चिलम धरो वा ले गो, बाकी तो कोई बात ना, छोरी के जेवरे भी चोर ले गो धोली के। हैं? जेवर चुर गो? हाँ, जेवर चुर गो। नू करूं धोली बेटी कहाँ ने? तू अकेलो ही आयो है। धोली तो मोटरसाइकिल पे से उतर के भागी भाई, ये ढूंढ रहा हूँ मैं, पाई ना रही मो। अरे लाला, कहीं वा भी तो चोर के ना ले गो कोई। हम तो लुट गए, बर्बाद हो गए, हम तो तबाह हो गए। तेरी सट्टी आफत हमारे जुम्मे आई पड़ी है, काहे के पाम टूट रहे, काहे के चोरी हो रही है, काहे के डाको डल रो। अरे बेटा, तू कहाँ चल दियो? अरे आ रहा हूँ मैं, धोली ढूंढ लाऊं, कित लू गई हूँ। जा बेटा जा, ढूंढ ला, मेरी बेटी सीधी जाने कित लू निकल जाएगी। जल्दी जा बेटा। ठीक है, जा रहा हूँ। धोली की चप्पल, ये कहाँ सोई हीन? बड़ी दाल में कालो, के पूरी दाल ही काली है। देखना पड़ेगा इनको फंद। अरे चुप हो जा, बुढ़िया नू बता, कैसी लगी मेरी एक्टिंग? स्याप भी मर गो और लाठी भी ना टूटी। बुड्ढा, मोहे तो ऐसे लगे सारी दुनिया सु ज्यादा है तो मैं, और तैने कैसो फफड़ा फैलायो कि हमारे घर में डाका डल गो, हमारे घर में ना बड़ो मूसी को बच्चा भी। अरे बुढ़िया, अब नो टेंशन तो हो गए, अगर कोई बात भी आएगी तो मेहमान खूब तो पतो कि जेवर चोरी हो गो। ओहो, यू जाल है, इनके ना हुई चोरी पोरी, ये तो मो पागल बना रहे हैं। बाप, गयो के ऊ? गयो बेटी, आ जा। आ भी गयो, बड़ जा दोबारा घर में अब।